کا ملاقات ہو گئی ہے چیف جسٹس صاحب نے کیس لگانے کی یقین دہانی کرائی ہے انہوں نے؟ ملاقات ہو گئی ہے اور یقین دہانیاں مطلب ہے یہ ہمارے میں اتفاق ہوا ہے بہت سی باتوں پہ، اور وہ آپ کو آج ان ہائی کورٹ کے اعلانات میں ملے. ہائی کورٹ تاریخ پہ بھی دوسرے بھی جو ہے وہ خود وہ بیان دیں، پریس ریلیز ہوگی یا انہوں نے کسی نے اسپوکس مین کے ذریعے ہو، یہ ہمیں نہیں اطلاع، پر وہ ہو گئے ہیں اور کچھ ان کا فائدہ ہی ہوگا. اور ہم دیکھیں گے کہ ملاقاتیں بھی زیادہ فریلی ہوں گی اور بڑے اچھے امید تو یہ کرتے ہیں. اور اس میں بات جو تھی وہ یہ تھی اصل میں چیف صاحب نے بھی کہا کہ ان کے لیے یہ دشواری تھی کہ وہ اس دن انہوں نے کہا مجھے کہ بڑے میں آپ کے ساتھ ہی صاف ہی بات کرتا ہوں، بڑا میں مجبور تھا یہ ڈیٹ کو پوسٹپون کرنے، کیونکہ ایک درخواست انہوں نے دی تھی، ایک درخواست ہم نے دی ہے آن میڈیکل گراؤنڈ. وہ میڈیکل گراؤنڈ میں تو ابھی آیا ہوں، اس میں پہلے لیے نہیں گیا، اب ہم نے ایڈیشنل گراؤنڈ کے طور پہ میڈیکل گراؤنڈ پر، کیونکہ میں تو سمجھتا ہوں کہ سب سے اہم اور سب سے ضروری عمران خان کی صحت. اگر وہ 10 دن ہی آزاد ہوتا اور صحت کے اس کا خیال کرتے ہیں یا اس کو اسپتال بھیج دیتے تو یہ اس کے لیے بہت بہتر ہے. ہم اس کے قید کے 8 دن اڈیالہ جیل میں رہنا ایکسٹرا برداشت کر سکتے ہیں، پر اس کی آنکھ کا ضائع ہو جانا یہ نہیں برداشت. اور میں یہ سمجھتا ہوں کہ یہ بڑی کرمنل ایکٹیویٹی ہے گورنمنٹ کی، اور گورنمنٹ اب شہباز شریف کی ہے، سو بد دعا اس طرف جاتی ہے، پر وہ اس کو ڈیفلیکٹ کر کے بد دعا کو ہماری وہ ادھر کسی اور سمت لے جاتے ہیں. آپ بھی جانتے ہیں ان کا نام نہیں لیا جا سکتا، جس طرح عمران کا تو میں لے رہا ہوں، بانی چیئرمین ہے، اور وہ ہمارے ماشاء اللہ کتنے نام دیے جا رہے ہیں ان سے، حافظ صاحب کو کہتے ہیں، تو وہ ان کو لوگوں کو یہ بات ان تک پہنچنی چاہیے، اور میں یہ پہنچانا چاہتا ہوں کہ ان کو پتا ہو کہ ایک آنکھ کا ضائع ہو جانا کتنا بڑا جرم ہے، اور اس سے کیا تکلیف، اور اس کو عدالت کس طرح اسیس کرتی ہے. عدالت اس طرح اسیس کرتی ہے کہ اس میں جس طرح آج بتایا گیا تھا کورٹ میں بھی، ایک ایسا کیس ہے جو ڈوگر صاحب کا اپنا کیس، اور اس میں وہ کہتے ہیں کہ آنکھوں کی بینائی جو ہے یہ تو بہت ہی اہم انسان کی زندگی کا ایک بہت اہم ترین جز ہے، اور اس پہ کوئی مرسی نہیں ہونی چاہیے. اب آپ دیکھیں کہ وہ کہیں گے، وہ دوسری پارٹی کہیں گی کون سا اس میں کوئی پتھر مارا ہے، آنکھ میں پتھر لگا ہے نہیں لگا، آنکھ میں کوئی ڈنڈا لگا ہے نہیں لگا، آنکھ میں کوئی گولی لگی ہے نہیں لگی. تو آپ کے بیچ میں ان پہ کس طرح ڈال سکتے ہیں کہ گورنمنٹ کے لوگ انہوں نے کیا، وہ کوئی اس کو عدالت ہو گئی ہوگی. ایک بات سمجھ لیں، عمران خان کو بالکل سب رشتہ داروں، ڈاکٹروں اور وکلا، رشتہ دار بھی، ڈاکٹر بھی، وکلا بھی سے ٹوٹلی کٹ آف کرنے کا سلسلہ کوئی 60-65 دن پہلے شروع ہوا. اب وہ 60 دن سے زیادہ سالٹری میں کاٹ، تنہائی میں اس کو ملنے نہیں دیتے، رشتہ داروں کو بتاتے نہیں کہ پرنس میں ہم لے جا رہے ہیں اور وہاں یہ پروسیجر ہوگا کوئی، اس کو بتاؤ. رشتہ داروں کو بتانا یہ تو پریزن رولز میں لازم ہے. پہلی بات، آپ زخمی ملا ہے ایک قیدی اور وہ
बेहोश हुआ है या गिरा हुआ है, सर से खून निकला, तो आप पहले उसके भाग के जाओगे, वो उसका कार्ड निकालो, उसका कार्ड होल्डर में से निकालो, और उसका नंबर देखोगे, उसको फ़ोन करो और कहो भाई बोल रहे हैं जी शुक्रदीन दा भरा बोल रहे हैं, आ जाए थे शुक्रदीन दा एक्सीडेंट। अब उसको एक्सेस देना टू दी प्रिजनर इज ऑल्सो, क्योंकि व्हेन दी प्रिजन रूल से कि the family shall be intimated in case of injury to a prisoner, his family or her family. उसका मकसद है कि इंटीमेट करोगे तो ये नहीं कर सकते आप इंटीमेट करके और बहनों को बाहर जेल के बाहर बिठाए रखें, उससे मुलाकात न करें। अगर आपने इंटीमेट किया है और इंटीमेट का लफ्ज अगर इसमें आया है तो इंटीमेशन के इसमें ऑब्वियसली आपने ये तो नहीं बताना कि भैन जी तुसी उत्थे ही रहो, असीं ख्याल पे करने आ ते भरा शोहर तुहाडे दा इन्होंने सिर पाड़ दिया। अब ये तो नहीं कि उस बताना था। अब वो कहते हैं जी हमने बता दिया। भाई बताने के बाद मुलाकात लाजमी है अंडर द प्रिजन रूल। अब वो नहीं कराई किसी, उन्होंने कराई नहीं। अब ये देखो यार, मुझे मेरी उम्र 80 साल है और मुझे पार्किंसन भी है। अब इसकी वजह से मैं ज़रा मेरी ज़ुबान में लुकलत ऐसी नहीं होती थी। कभी आपने सुना है, बड़ी तकरीरें की हैं मैं, सैकड़ों गोली, और हर 4 घंटे बाद मुझे ये गोली लेनी पड़ती है। पर मैं इतना इस बीमारी की वजह से, और मुझे डॉक्टर ने सर्टिफिकेट दिया परसों ही, 6 days बेड रेस्ट, और मैं प्रोफेसर ने भाई गोली में। अच्छा, तो वो जो अब वो मुलाकात में सर क्या तय हुआ, डेट मिली और कब तक की डेट मिली? डेट मिली, डेट मिली और ये रोजेदारों से बात रहे। अच्छा जी, डेट मिली, वो मिल गई है, वो हाई कोर्ट अनाउंस करेगा। हमें ये खदशा था कि हमने जो आज बहस की है उससे ये मतलब ना लिया जाए कि हम एडजर्नमेंट मांग रहे हैं। एक होता ना, एक दिन कोई नया ड्रामा कर दो, आज जैसे को ले आओ तो केस आगे चला जाएगा। मैंने जजिस को बताया कि मेरे से बर्दाश्त नहीं। मुझे कई दफ़ा इमरान ने कहा अपनी पार्टी में आओ, हर तरह, मेरा दोस्त है। तो मैंने कहा जब ये उसकी आंख का पता लगा तो मैं बड़ा बेचैन था, तो मैं कल परसों ही आ गया इस्लामाबाद, और मैंने अलीमा से और रानी और रुज़मा से इनसे मैंने कांटेक्ट किया। वो तय हो गया कि आज मैं पेश होऊंगा। पर हमने एक दरख्वास्त दी थी एडिशनल एविडेंस की, वो हमें इसलिए देनी पड़ी कि मेडिकल का जो मामला है उस पर ज़मानत होनी ही होनी चाहिए। और मैंने जैसे बताया कि खुद चीफ जस्टिस साहब का अपना फैसला मुल्तान बेंच, तो उससे हमें बड़ी उम्मीद पड़ी हुई। लेकिन हम एडजर्न नहीं करवाना चाहते थे कि उसकी बुनियाद पे कि ये अब इन्होंने फाइल किया, इसका जवाब दो गवर्नमेंट वाले, और वो बुनियाद बन जाए। दूसरी चीज़ हम जो नहीं चाहते थे, हमारे लिए मुश्किल होती कि अगर वो तारीख ईद से पहले या ईद के बाद वो इनडेफिनेट पीरियड के लिए, वो हमारे लिए बड़ा मुश्किल होता है। हाई कोर्ट ये सलमान सफदर साहब और जो दीगर उनके लिए पेश होते हैं, उनके लिए बड़ा मुश्किल होता है कि आपने कोर्ट ने लिख दिया फॉर अ डेट इन ऑफिस या टिल फर्दर ऑर्डर, कोर्ट ना करे। फिर उसके बाद आप दरखास्तें देते हैं उस पिटीशन को लगवाने के लिए, और वो रजिस्ट्रार उसको रद्दी के ऑब्जेक्शन लगा के
रद्दी का हिस्सा बना। हम एक पर्टिकुलर डेट चाहते थे कि अब डेट आप दें, हम अगर 10 दिन हमें उसमें डिले भी पड़ जाती है, तो हम चूंकि ये चाहते हैं कि जल्द अज जल्द उसकी आंख का मसला वो तय हो और उसका इलाज हो। इसके बारे में भी कुछ किए जाएंगे। तो जैसे आपने अदालत में भी जिक्र किया जनरल ज़िया के दौर का, आजकल तो जमहूरी दौर है बज़ाहिर देखने में, तो कोई फर्क महसूस होता है या जनरल ज़िया वाला दौर बेहतर महसूस होता है या नहीं, वो बेहतर नहीं था बहुत। आज का दौर बेहतर समझते हैं? उसने इस्लामिया वो इस्लामी हर चीज़ को वो इस्लाम मुशर्रफ ब इस्लाम करना की जो सूझी ना, इस्लामाइजेशन ऑफ पाकिस्तान, उसमें मैंने एक मजमून में लिखा। उसमें एक इजिप्शियन स्कॉलर ने आके पढ़ा कि जो पानी को बॉयल करने का जो है बॉयल करने उस पे, अच्छा उन्होंने लिखा उसके कॉन्फ्रेंस का नाम था इस्लामिक साइंस कॉन्फ्रेंस, इस्लामिक साइंस कॉन्फ्रेंस। अब मैंने लिखा कि इस्लामिक साइंस क्या है? साइंस एक चीज़ है, हिंदू भी देखेगा, क्रिश्चियन भी देखेगा, मुसलमान भी देखेगा, साइंस ने अपना मजहब नहीं बदला। तो साइंस आपको ये, हाँ साइंस मजहब पर मबनी हो, अगर हिंदू पानी बॉयल करे तो उसकी इतनी वो गैस सर्फ हो कि वो जाके 150 डिग्री पे वो हिंदू का पानी उबले, और मुसलमान अगर करे तो 50 डिग्री पे वो उबल जाए पानी। फिर तो हमने कहा कि कोई हिंदू साइंस और कोई इस्लामिक साइंस, कोई क्रिश्चियन साइंस कोई होगी। अब उस पर ज़ियाउल हक के दौर में जो मैं आपको बता रहा था, ये एक कॉन्फ्रेंस की गई इस्लामिक साइंस कॉन्फ्रेंस, और उस तरह के मामलात। और सर ये बताइएगा, ईद से पहले इमरान खान को अडियाला से अस्पताल शिफ्ट करने के हवाले से आपकी कोई बात हुई है चीफ जस्टिस साहब से? जी बातचीत जो हुई है हमारी वो मैं बताऊंगा, तो ये तवक्को ना करें। ठीक है, बात सिर्फ इट विल कम इन द फ्लो ऑफ थिंग्स एंड द फ्लो ऑफ थिंग्स। मुतमईन आज की मुलाकात जो हुई है उससे मुतमईन आप? हाँ, कल फैमिली की मुलाकात करवाई जाएगी। कल कल अच्छा फैमिली की मुलाकात बात करवाई जाएगी, उन्होंने पैगाम भेजा है, कल करवाई। तो होगा, कुछ फर्क पड़ेगा। बाकी हम तो हैं, हम अगर गवर्नमेंट और जुडिशरी तलवार बकफ हो जाए इमरान के खिलाफ, तो हम भी तलवार बकफ हो जाए। जी अलीमा खान साहब, आप बताइएगा कि मुलाकात के हवाले से कोई यकीन दहानी करवाई गई है? नहीं, एतजाज साहब के लिए भी पैगाम आए हैं आप चीफ की तरफ से। आप अभी आपकी मुलाकात नहीं हुई उनसे फॉर्मल या कोई? क्या पैगाम सर आया? एतजाज साहब के लिए